નમસ્કાર દર્શક મિત્રો સ્વાગત છે આપનું બુલેટિન ઇન્ડિયાની વિશેષ રજૂઆત આપની સાથે હું છું નરેશ સોની આજે ખેતી મારું સ્વાભિમાન અંતર્ગત દર્શક મિત્રો આપણે આજે ચર્ચા કરીશું પરવળની ખેતી અંગેની દર્શક મિત્રો પરવળની ખેતી એટલે પરવળ આપણે એક શાકભાજી તરીકે જોતા હોઈએ છીએ એક જે પ્રજાતિ છે શાકભાજીની તેના વિશે ચર્ચા કરીશું કેવા પ્રકારની આબોહવા કેવા પ્રકારની માવજતની તેને જરૂર હોય છે કેવા પ્રકારની જમીન તેના માટે જરૂરી છે વેલ પ્રકારની આ વનસ્પતિને કેવી રીતે ઉછેરી શકાય મુખ્ય પાક તરીકે લઈ શકાય કે પછી આંતર પાક તરીકે તેનો ઉછેર કરી શકાય તેને કેવા પ્રકારના જીવાણુ કીટાણુ કે રોગ જે લાગતા હોય છે તે તેનાથી તેને કેવી રીતે બચાવી શકાય તબક્કાવાર તેનું ઉત્પાદન કેવી રીતે લેવું તે અંગે ચર્ચા કરીશું આપણી સાથે આજ વિષય અંતર્ગત ચર્ચા કરવા માટે જોડાઈ ચૂક્યા છે ખેતી નિષ્ણાત ભરતભાઈ રાજપૂત ભરતભાઈ સ્વાગત છે આપનું ભરતભાઈ પરવરની ખેતી વિશે આપણે આજે ચર્ચા કરવી છે ત્યારે અલગ અલગ જે પ્રજાતિ આવતી હોય છે રાજ્ય કક્ષાએ રાષ્ટ્રીય કક્ષાએ પણ આપણને અલગ પ્રજાતિ જોવા મળતી હોય છે હાલ પરવરનું શાક આપણે બનાવીને જ્યારે ઉપયોગ કરતા હોઈએ છીએ ખાતા હોઈએ છીએ ત્યારે પરવરની ખેતી કેવા પ્રકારે કરવી જોઈએ અને આ એક વેલ જાતની પ્રજાતિ છે એટલે એ બાબતે આપનું શું કહેવું છે तो था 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 है सब्जी भारतीय मूल की इसका जो नेटिव है इन इंडिया है पर ये परीटनाशक शीघ्र पचने वाली और हृदय और मस्तिष्क को हेल्दी बनाने वाली सब्जी है मुख्य रूप से सब्जी में अचार में और इससे कुछ मिठाइयाँ भी बनाई जाती हैं इसमें विटामिन कार्बोहाइड्रेट प्रोटीन प्रचुर मात्रा में पाया जाता है साथ साथ में फलू की तुड़ाई के बाद कहीं दिनों तक इनको बिजर भी किया जा सकता है इसमें इनका भंडारण करके दूर दराज के बाजारों में अपन इसको पहुँचा सकते हैं इसका मार्केट अच्छा सा मिल सकता है इनका उत्पत्ति अपन देखें परवल का जन्म स्थान भारत है परवल का विस्तार पूरे वर्ल्ड में इंडिया भारत से ही हुआ है परवल परवल की जो खेती है भारत के अतिरिक्त चीन रूस थाईलैंड पोलैंड पाकिस्तान बांग्लादेश नेपाल श्रीलंका मिस्र और म्यांमार देशों में भी की जाती है लेकिन इन सभी देशों में परवल भारत से ही माइग्रेट हुआ है ખાસ કરીને જો આપણે વાત કરવામાં આવે ભરતભાઈ તો કેવા પ્રકારની જમીન આને જરૂરી છે કેવા પ્રકારની આબોહવા હવામાન તેને જોઈએ पर खेती गर्म अधिक आदरता वाली जलवायु उपयुक्त होती है ये ऐसे क्षेत्र जहाँ वर्षा सौ से एक सौ बीस सेंटीमीटर हो और तापमान पांच डिग्री से कम नहीं जाता हो वहाँ पर आसानी से हो जाता है भूमि के चुनाव उसके बारे में अपन समझे तो परवल की अच्छी पैदावार के लिए जल निकाश तोमट और बलुई बल्कि इसके लिए पर्याप्त होती है जिसमें कार्बन की मात्रा अच्छी होती है मिट्टी गिनी जाती है खेत की तैयारी मई जून महीने में की जा सकती है फसल में जुताई करके खुला छोड़ना चाहिए ताकि हानिकारक कीड़े मकोड़े जो भी हो वो मर जाते हैं खरपतवार जो वो पहले की फसल की वो सूख जाए। हम्म तो के ए, एक महीने पहले मिट्टी में सड़ी हुई गोबर या फिर जो वर्मी कंपोस्ट या कंपोस्ट खादरी उसमें लेते हैं 200 से 200 ए, के काम में के के रोपाई के समय में तीन से चार बार हल से जुताई करके पाटा चलाकर मिट्टी को बुर बुरा या समतल कर लेना चाहिए वो बाद में प्लांटिंग करना चाहिए ये पूरा प्रोसेस जो है भूमि का चुनाव और उसकी तैयारी के અતબકવાર એને જો ખાતર આપવાની જે વાત કરવામાં આવે તો કેવા પ્રકારનો ખાતર એને તબક્કાવાર જરૂરી છે અને સાથે જ એને આપણે મુખ્ય પાક તરીકે લઈ શકીએ કે અંતર પાક તરીકે ભરતભાઈ એક્ચ્યુઅલી अधिकतर जगह પર પર મુખ્ય પાક મે لیا જાતા હે કહી કહી પર ઇસકે બીચ મે પત્તી વાલી સબ્જીયા લગાઈ જાતી હૈ હમ લેકિન પત્તી વાલી સબ્જીયા લગાને સે ઉસમે પ્રોડક્શન પે થોડા અસર હોતા હે ઉસકા પ્રોડક્શન થોડા કમ હો જાતા હે અનુલકા જો પ્રોડક્શન હે वो थोड़ा कम हो जाता है अच्छा વધારે मात्राમાં જો આપણે પ્રોડક્શન લેવું છે એનું ઉત્પાદન વધારે લેવું છે તો ખેડૂતે ખાસ કરીને શું કરવું જોઈએ કે જેનાથી કે એમને ઉત્પાદન વધી શકે હમ इसमें वैरायटी वैरायटी जो है પરવલ કે અલગ અલગ 하이브리ડ વેરાઈટીઝ आती है उसमें हम हर एक सेक्टर में अलग-अलग वैरायटी जैसे ઇન્ડીમાં ફિઝાબાદ પરવલ चलता है ફિઝાબાદ પરવલ મે ઉસકે ભી અલગ અલગ वेरिएंट है वन टू थ्री फोर फाइव वेरिएंट है फिर स्वर्ण रेखा है स्वर्ण अलौकिक है सफेदा है इस टाइप से अलग अलग वेराइटीज है गुजरात में अलग वेराइटी चलती है इस टाइप से वेराइटी पे डिपेंड करता है और उसका लगाने का जो प्रोसेस है उससे जाता है क्योंकि उसमें नर और मादा तो अलग अलग बेल होती है यदि एकड़ में नर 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 का प्रोडक्शन यदि नर, नर के प्लांट अधिक होंगे तो प्रोडक्शन तो बीज द्वारा, तो द्वारा खेती में नर पौधे अधिक हो, जा, हो जाते हैं और मादा की संख्या कम हो जाने से उपज घट जाती है क्योंकि उसमें पता नहीं रहता कि नर पौधा कौन सा और मादा पौधा कौन सा बीज के अंतर इसलिए ये विधि इतना लोकप्रिय नहीं है और दूसरा होता है जैसे उसके जो राइजोम होते हैं जड़ जो होती है जड़ों की कलम के द्वारा भी पौध तैयार की जाती है उस, उसको भी हुँ. लगाया जाता है हुँ. इस विधि में पौधे जल्दी ग्रोथ करते हैं लेकिन और फल भी जल्दी देने लगते हैं लेकिन इनकी मात्रा अपने को इतना नहीं मिलता जितना खेत में प्लांटेशन करना होता है આપણો કેવાનો મતલબ છે કે બીજથી આપણે એનું ઉત્પાદન કરીએ તો એનું જે પ્રમાણ છે ક્વોન્ટિટી આપણે ઉત્પાદનની ક્ષમતા વધારે લઈ શકીએ મળે છે तो उसमें क्योंकि नर पौधे कभी फ्रूटिंग नहीं देते हैं मादा पौधे पे ही फ्रूट आता है okay. इससे जो मादा पौधे यदि ज्यादा होंगे तो प्रोडक्शन बढ़ेगा यदि मादा पौधे की संख्या कम होगी तो प्रोडक्शन कम हो जाएगा थर्ड जो मेथड मेथड है उसकी जो ऊपर की जो लताएं होती है ए, ए, जो लताएं वो एक साल पुरानी जो लताएं हैं उनको काम में लेके गुच्छा बना के डायरेक्ट लगा दिया जाता है जैसे 120 -150 से 150 सेंटीमीटर की लता की लंबाई होती है उनको डायरेक्टली आप जमीन में उसका जो माप है बाई के हिसाब से या दस बाई दस के हिसाब से पौधा कर रहे हैं उस हिसाब से लगा दिया गया वो लगा लगाएंगे तो वो लताएं ज्यादा मात्रा में मिलती है इससे आसानी से जैसे नर नर की लता लेंगे तो उससे नर पौधा बनेगा और मादा की लता लेंगे तो उससे मादा पौधा तैयार होगा तो अभी ज्यादातर जो मेथड यूज में लिया जाता है वो यही मेथड यूज में लिया जाता है चौथा okay. जो मेथड है वो टिश्यू कल्चर पौधे तैयार करके भी आप इससे प्रोडक्शन अच्छा ले सकते हैं। okay. टिश्यू कल्चर पौधे में प्रोडक्शन ज्यादा आता है इसलिए मैक्सिमम अभी जो लोग हैं, वो टिश्यू कल्चर टेक्निक पर जा रहे हैं टिश्यू कल्चर से प्रोडक्शन ले रहे

परंतु सामें सवाल तेनी क्वालिटी नो उत्पादन नो जे छे तेनी जे देसी वैरायटी मा तेनी पोषणक्षम जे क्षमता वधारे के पछी टिश्यू कल्चर पद्धति थी जे लीधो होय पाक एनी अंदर पोषण क्षमता वधारे टिश्यू कल्चर से जो पौधा लेंगे ना उसकी पोषण क्षमता भी अधिक होती है और वो एक सेलेक्टेड होता है जो सेलेक्टेड okay. पौधे होते हैं उनमें प्रोडक्शन की प्रोडक्शन भी ज्यादा आता है और रोग मुक्त पौधे मिलते और प्रोडक्शन okay. जैसे लत्ता से तीन महीने लग रहे हैं तो उसमें 10 से 15 दिन का टाइम पीरियड कम हो जाता okay. अच्छा, है ओके अच्छा अने कितलो प्रोडक्शन ले अपने एकर एकड़नी बात करी तो प्रति एकर कितलो प्रोडक्शन થઈ सके और मार्केट में सु भाव મળી सके लगभग 250 से 300 क्विंटल के लगभग पर एकर प्रोडक्शन आता है हम्म और मार्केट भाव लगभग ₹30 से लेके ₹40 मैक्सिमम जाता है

डायरेक्ट टपक सिंचाई पद्धति यूज में ली जा सकती है हुँ. ये पर डे आप उसको वन आवर चालू करके वन आवर पानी देना होता है एक घंटा आप टपक सिंचाई पद्धति से करेंगे तो ज्यादा पानी की भी बचत होती और खरपतवार भी नहीं होती है और समय की बचत और लेबर की बचत दोनों इसमें होती है ज्यादा पानी की जरूरत नहीं होती इसमें कम पानी में ये परल की खेती की जाती है ભરત ભાઈ અને જે જીવાત લાગતી હોય છે અલગ અલગ પ્રકારની જીવાતો લાગતી હોય છે ભીંગડાવાળી જીવાત છે ચીકટો એટલે કે આપણે મિલીબગ જેને કહેતા હોઈએ છે ભૂકી છારો છે અલગ અલગ જે જીવાણુ કીટાણુ જે એને લગતા હોય છે એનાથી બચાવવા માટે શું કરવું જોઈએ ખેડૂત મિત્રએ મે અલગ અલગ જીવાત જેસે આપને બોલા હે જો વ્હાઈટ કલર મે જો મિલીબગ હોતા હે જી तो मिल, मिलीबग वातावरण के अकॉर्डिंग आता है यदि वातावरण चेंज होता है तो मिलीबग के आने की संभावना होती है तो वातावरण अप डाउन यानी टेंपरेचर अप डाउन होगा तो भी आती है मिलीबग को कंट्रोल करने के लिए प्रोफेनोफोस्ट केमिकल आता है नीम ऑयल उसमें ले सकते हैं मैं ए, काफी फार्मर नीम ऑयल पे लेते हैं उससे भी वो निकल जाता है और साथ में जैसे दूसरा होता है इसमें लाल रंग कीट होता है जो पत्तियों को खाकर क्षति कर देता है जिससे पौधे मर जाते हैं उसमें नुवान करके एक पेस्टिसाइड आता है उसका छिड़काव 3 ml प्रति 15 लीटर में डाल के आप छिड़काव कर सकते हैं तीसरा इसमें फल मची का इफेक्ट आता है फल मची जो होती है ये क्या कि इनके जो फल होते हैं उस अंडे देकर उस छेद करके उसके गुदा को सड़ा देती है जिससे फलू की भारी नुकसान होती है उसके नियंत्रण के लिए माला करके आता है केमिकल वन वन्त से वन पॉइंट फाइव एम एल प्रति लीटर से छिड़काव किया जा सकता है साथ ही साथ फल मक्खी से बचाव के लिए येलो स्ट्रिप करके पेपर आते हैं या येलो स्ट्रिप पेपर आते हैं जिससे स्टिकी एजेंट लगा रहता है स्टिकी एजेंट पे वो फल जगह जगह पे जहाँ प्लांट लगे हुए हैं खेत के अंदर बीच बीच में लगा दिए जाते हैं पे ये फल मक्खी चिपक जाती है जब फल मक्खी चिपक जाती है तो उसमें उससे वापस निकल नहीं पाती वो वहीं पे हो जाती है और वही उसका रोकथाम ऐसे किया जाता है दूसरा तीसरा चूसिया प्रकार के रोग आते हैं जिसमें सफेद मक्खी है चूसिया है इन सारे सारे में नीम ऑयल यूज में ले सकते हैं एक तारा यूज में लिया जा सकता है ये सारी चीज यूज में लिया जा सकता है और जैसे इसमें एक जड़ का गलन रोग आता है जो जो बिल्कुल ही प्लांट को सुखा देती है उसको सुकारा रोग भी बोलते हैं उसके लिए आप पंजीसाइड सिस्टमेटिक पंजीसाइड यूज में ले सकते हैं हम्म इसमें रेडियोमिल रोको पाउडर आता है वो यूज में ले सकते हैं कार कारबेंडाजिम कार, भी कार इसमें ले सकते हैं हम्म मैनकोजेब यूज में लिया जा सकता है તમે જે વાત કરી એની અંદર આપણે જે રોગ લાગતા હોય છે તો એની અંદર આપણે રાસાયણિક અમુક રાસાયણિક તમે છંટકાવ કરવાની વાત કરી સાથે नीम ઓઇલ કે જે આપણે કુદરતી છે ઓર્ગેનિક છે તો

ये सभी में यूज होता है ये वायरी साइड में भी आप इसको यूज कर ले सकते हैं तो वायरस का कंट्रोल है जी इसके साथ साथ में करंज ऑयल भी यूज में लिया जा सकता है हुं. साथ में इन, इनको आप खेत में भी तैयार कर सकते हैं दो सौ लीटर ड्रम के पानी में नीम की पत्तियां हैं साथ में ये सरगवा के पत्ते हैं इनको डाल के इसको सड़ा के आप इनको फिल्टर करके आप यूज में ले सकते हैं डायरेक्ट

प्लांटिंग के टाइम प्रति प्लांट जब गड्ढा आप खोद रहे हैं प्लांट लगाने का तो उसमें पाँच ग्राम कम्पोस्ट सात दो सौ पचास ग्राम अर दो सौ पचास ग्राम नीम के और पचास ग्राम डीएपी प्लांटिंग कर सकते हैं ये प्लांटिंग okay, करते, करते वक्त सात होता है उसके बाद में कंटिन्यू जैसे ग्रोथ की हिसाब से इनिशियल स्टेज पे उन्नीस उन्नीस फर्टिलाईजर वाटर सोलिवल ले सकते हैं ड्रिप के माध्यम से

त્યારબાદ પ્રોડક્શન લઈએ ત્યાં સુધી તબક્કાવાર ખાતરની કેટલી કેટલી કઈ કઈ વખતે જરૂર પડે અને કેટલા પ્રમાણમાં એક્ચ્યુઅલ મે ખાતર કા જો ડોઝ હે વો હર મહિને આપકો ફિક્સ હોના ચીયે હર મહિને આપકો યાની 15 દિન મે આપકો ખાતર કા ડોઝ દેના ચીયે હર 15 દિન મે દો બાર વોટર સોલ્યુબલ યુઝ મે લે રહે હે 2 2 કિલો આપ એકર કે પરમાણ્ય સે દેતે ઓકે એલે તબકવાર જોઈએ તો 15 દિવસના ડ્યુરેસ્ટ ટાઈમ ડ્યુરેશન થી અને ખાતર આપતા રહેવો જોઈએ અને સાથે ડ્રિપ ઇરિગેશન થી ઇનિશિયલ સ્ટેજ મે 19-19 દે રહે હે તો 19-19 મહિને મે દો બાર આપ उसको 2-2 કિલો दीजिए 15-15 દિન કે અંતરાલ મે ફિર જેસે 12-12 દે રહે હે તો એક મહિને મે उसको 15-15 દિન મે બાર સો દૂખી

जो सौ से तीन सौ क्विंटल के आसपास एक में इसका, दा, तो एक इसका उत्पादन होता है हुँ, हुँ, और होलसेल का भाव तो उसके अकॉर्डिंग तीन से साढ़े तीन लाख रूपए की आवक इसमें प्रति एकड़ खेड को मिलती है उसमें से पचास हजार के आसपास इसका प्लांटिंग खर्चा है लेबर में

ओके okay. अच्छा एक फायदा फायदा આપણે એક વખત ફરીથી ચર્ચા કરીશું કે આના પરવરના ફાયદા શું છે ખાસ કરીને એની અંદર મે જોયું છે કે વિટામિન એ બી અને સી નું પણ પ્રમાણ આપણને જોવા મળતું છે ત્યારે પરવરને એક આપણે આયુર્વેદિક ઔષધી તરીકે પણ તેનો ઉપયોગ કરી શકે હા એ એ કે કે પચિને મે ડાઇજેસ્ટન મે બિલકુલ સિમ્પલ હે આસાની સે ડાઇજેસ્ટ હોતા હે હમ પરવર ઓર યે શીતલ હે પીત નાશક હે હમ ધીગ્ને પચને વાલા હે હમ हृदय और मस्तिष्क को तो बलशाली बनाता है यानी हृदय और मस्तिष्क के लिए सबसे सब बेस्ट वेजिटेबल है हुँ. इसमें काफी तरह के विटामिन कार्बोहाइड्रेट और प्रचुर मात्रा में प्रोटीन होता है हुँ. और मल्टी विटामिन इसमें काफी इसकी वजह से इसका यूज करता जी. ખૂબ ખૂબ આભાર ભરતભાઈ આપ અમારી સાથે જોડાયા અને ચર્ચામાં ભાગ લીધો અને સાથે જ આયુર્વેદિક સંબંધી પણ માહિતી આપી જેના થકી લોકોને જાણકારી મળે કે કેવા પ્રકારનું પોષણ તેની અંદર છે તેની અંદર અલગ અલગ પ્રકારના વિટામિન્સ પણ હોય છે વિટામિન્સ અને મિનલ્સ પણ ભરતભાઈ આપનો ખૂબ ખૂબ આભાર દર્શક મિત્રો આજે આપણે ચર્ચા કરી પર્વની ખેતી કેવી રીતે કરી શકાય ખેડૂત મિત્ર જેને મુખ્ય પાક તરીકે લઈ શકતા હોય છે ને ત્યારે ત્રણ મહિના પછી તેને પાક લણણીનો સમય શરૂઆત થઈ ગયા પછી એક વર્ષ સુધી પાકની લણણી કરી શકાતું હોય છે ત્યારે તેને પ્રિઝર્વ કરવા માટેની પણ અલગથી સિસ્ટમ હોય છે અને અલગ અલગ રોગ જે છે ડાયાબિટીસ લઈ લો ડાયરિયા લઈ લો બ્લડ પ્યોરિફિકેશન માટે એટલે કે લોહીના શુદ્ધિકરણ માટે લઈ લો એવા મોઢામાં ચાંદા પડે છે તો એના અને પરવળના શાક એટલે પરવળ જે છે સબ્જી એની સાથે સાથે પરવળનું જે પાન છે એ પણ એટલું જ આયુર્વેદિકની દ્રષ્ટિએ મહત્વ ધરાવતું છે એટલે દર્શક મિત્રોને ખાસ જણાવવાનું કે આ એક ઔષધીય વનસ્પતિ છે આપણે ઔષધીય શાકભાજી છે કે જેનું નિયમિત આપણે સેવન રસોડામાં કરતા જ હોઈએ છીએ અને ગૃહિણીઓ એ વસ્તુઓનો ઉપયોગ કરતા જ હોય છે તો દર્શક મિત્રો આ વિષય અંતર્ગત આજે ચર્ચા કરી અને જાણકારી મેળવી આપ જોતા રહો બુલેટિન ઇન્ડિયા ભરોસો ગુજરાતનો નમસ્કાર